पूजा करबो आशीष देवे चालायो। जय रोना से आयो लैया बहरला, अरे जय रोना से आयो लैया बहरला। सेवा करबो पूजा करबो आशीष देवे चालायो। सेवा करबो पूजा करबो आशीष देवे चालायो। अरे धर्म जगावे समझ देविया दिया बहरला, अरे पहाड़ पर्वत से बाबा दिया बहरला। सेवा करबो पूजा करबो आशीष देवे चालायो। सेवा करबो पूजा करबो आशीष देवे चालायो। बाबा को ताली बजा दीजिए जोर से। और सुनीता मैया जो है, जो वह बुझे से है। आई चटकपुर में प्रार्थना सभा आवाल भाई बहन के, माँ बाप मन के, अगुआ दादा मन के, बड़ छोट सब पिया के और हिया का उपासल बहन दीदी मन के भी और पहान बाबा की कोटवा सब पिया के बहुत बहुत आशीर्वाद। उम्र से भी आशीर्वाद लेना चाहिए। आई उम्र का साथ साथ पहान बाबा भी पास कर है, सादा शाकाहारी रह के भी पास कर है। इसने के हमी बाबा कहा हमें ना इसने के आज गांव घर में बहुत सुंदर की बात है, सब जगह साथ दवाए ना तो इसलिए होना चाहिए। हम सब के एक बार तिगरा बूची डाड़ी पर से हम सब या के जय धर्म जय। आज बहुत सुंदर हम इन चरका चरका पीन के आई है। आज तिगरा स्थान में पूजा करके हमके सब कुछ मिलेला। आज हम कुछ नहीं जानत रही। आज हमको हम जय धर्मेश। गया।